सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार में ब्लैक फंगस के महामारी घोषित कर देवल गेल। देश में 9000 से उपरे ब्लैक फंगस के मरीज हथ। 200 से बेसी आदमी के ब्लैक फंगस से मरे के भी खबर हे। अपन बिहार में भी 50 से उपरे ब्लैक फंगस के मरीज भेटैलन हे। अब बिहार के गांवे-गांव में दौड़त टीका एक्सप्रेस। बिहार में लॉकडाउन बढ़ावे के आसार हे। ओने उत्तर प्रदेश, दिल्ली आउ जम्मू कश्मीर में 31 मई तक लॉकडाउन बढ़ा देवल गेल। देश में पिछलका 24 घंटा में 2,40,842 कोरोना संक्रमित भेटैलन। वहीं 3,741 आदमी 24 घंटा के अंदर मरलन, ई खबर हे। बिहार में 24 घंटा में 4,375 कोरोना संक्रमित भेटैलन त 24 घंटा में 103 आदमी के मौत के भी खबर हे। देश में अगस्त से शुरू हो सका है स्पुतनिक भी के उत्पादन। दरभंगा मेडिकल कॉलेज में वर्षा के पानी घुस गेलक, जेकरा से रोगी सभे के परेशानी हो रहा है। सीबीएसई 12वीं के परीक्षा पर आज हो सका है विचार। बिहार में प्रीपेड स्मार्ट मीटर के शुरुआत कल मुख्यमंत्री नीतीश कुमार कल का। पटना स्थित गांधी सेतु पर आज पटना न आ सकत बड़ छोट वाहन, काहे से कि गांधी सेतु पर आज पिचिंग के काम 6 बजे सवेरे से 6 बजे सांझ तक चलत। बिहार में 77 लाख जन धन खाता में लेन देन एकदम से बंद है। देव स्थित सूरज मंदिर के पत्थर टूट के गिर रहा है, जे एगो चिंता के बात है। बेगूसराय के एगो स्वर्ण व्यवसायी के बंधक बना के 22 लाख रुपया लूट लेवल गेल। चक्रवाती तूफान यास के चलते पश्चिम बंगाल आउ उड़ीसा में कैल गेलक है हाई अलर्ट। सेनारी नरसंहार के दोषी के खिलाफ सुप्रीम कोर्ट जा सका है बिहार सरकार। 13 गो दोषी के उच्च न्यायालय माफ कर दिलक है। दिग्गज संगीतकार राम लक्ष्मण के जोड़ी में लक्ष्मण के देहांत हो गलक। उ 78 बच्छर के हलन। मैंने प्यार किया, हम आपके हैं कौन, रामायण जैसन सीरियल में दिलन हल संगीत। नेपाली राष्ट्रपति विद्या देवी भंडारी भंग कैलन नेपाली संसद। 12 और 19 नवंबर के होए मध्यावधि चुनाव। चीनी रोवर झुरोंग पहिल बेर मंगल ग्रह पर के सतह पर चलल। अमेरिका में धीरे धीरे जिंदगी पटरी पर आ रहा है। न्यूयॉर्क में लोग सड़क पर उतर के सड़क के कैलन गुलजार। अमेरिकी अंतरिक्ष एजेंसी नासा कहलक कि मंगल ग्रह पर नीमक होवे के संकेत भेटा रहा है। चीन के चिंघाई प्रांत में 6.4 तीव्रता के भूकंप आयल। तिब्बत में भी भूकंप के झटका महसूस कैल गेल। इटली के समुद्र तट पर से प्रतिबंध हटा लेवल गेल। युद्ध विराम के बाद गाजा पट्टी में पानी के किल्लत हो रहा है। गया जिला के गुरुआ प्रखंड के इस्माइलपुर गांव में गनौरी मंडल के 35 वर्षीय पत्नी देवंती देवी के डाइन बता के लोग लाठी डंडा ईंटा पत्थर से मार दिलन जान। 2023 तक 12 करोड़ के लागत से डेल्हा तरफ रेलवे के प्रवेश और निकास द्वार बनके तैयार हो जाए। लॉकडाउन में 85 के जगह पर 70 मेगावाट हो रहा है बिजली के खपत। गुरुआ +2 प्रोजेक्ट इंदिरा गांधी कन्या विद्यालय में खोलल गेल सामूहिक किचन। बोधगया में सब्जी मंडी गांधी चौक से हटा के काल चक्र मैदान भी शिफ्ट कर देवल गेल। और अब कुछ खेल के समाचार। भारतीय टीम के इंग्लैंड दौरा में अभ्यास लेल 12 दिन के समय भेटाए। टोक्यो ओलंपिक में हिस्सा लेवे वालन 148 गो खिलाड़ी के लगावल गेल कोविड-19 के पहला टीका। अंतर्राष्ट्रीय ओलंपिक समिति के प्रमुख थॉमस बाक कहलका हे कि अपन समय पर होएत ओलंपिक। एशियाई बॉक्सिंग चैंपियनशिप के ड्रा आज निकालल जाएत। अब्बू धाबी में 5 जून से शुरू होएत पाकिस्तानी सुपर लीग। आउ सुशील पहलवान के दिल्ली पुलिस गिरफ्तार कर लेलक। इनका पर 1 लाख रुपया के इनाम हल। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना देलका है कि अपन प्रदेश में 25 तारीख के हो सके है भारी बारिश। ऐसे 26, 27, 28 के मड़राइत रहत बदरी, काहे से कि बंगाल के खाड़ी में चक्रवाती तूफान उठत, ओकर असर रहत। अब चली चली अपने सभे से निहोरा, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, बाहरे से घरे अला पर नीमन से हाथ साबुन से धोथिन। अब ले कोरोना वैक्सीन न लगवलथिन है तो कोरोना वैक्सीन भी लगाथिन। चली चले अपने सभे के एक बेर फिर से भूलेटन काका के राम राम।